राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारे नै राम राम भाई। सासू बहुआं की तड़के आली। घाम सेकण लाग रहे हाँ, घाम में बैठे हाँ, कंता कानी। और बहू लाग रही है काम, और कंता भी किम करण लाग रही है। और मैं आ रही हूँ सीत पाणी लेण, उस तै पहले फिर कंता तैयारी करण लाग जावे। गैल साग पात की भी, अक सीत भी ले जाएगी, यो भी ले जाएगी, तो बोल्या बैठ जा अर सब्जी बण जावे है, फिर लेके जाइए। ले मखा बैठ भी जाऊँ किबे तो किबे, फिर मखा हांडदी फिरदी चक्कर काटदी आ जाऊँगी। एक दो गेड़ा कट जाए इस बहाने भी। और दादी नै लागै था जाडा, शाल भी ओढ़ रही थी, फिर बोल्या आड़ै तो बाल चाल, फिर घाम में खाट घाली कंता नै, बोल्या आड़ै बैठो, आड़ै नहीं लागेगी। आड़ै बहू लाग रही थी सब्जी छोंकण चूल्हे पर। क्या नोती? मम्मा सब्जी बना रही। अरसू लेके आएगा, आप बड़गी। ये कहते ऊपर लग लपट जा रही है ना। हाँ। डॉगी नोती दे दो हर्षू को। या ले, न्यू फट दे बन जा इस पर। सिंपल के सिंपल और स्वाद भी पूरी लाग गए। हाँ, भागो, भागो, भागो। कपड़े धोण लाग रहे हैं मैं, और बाजले बाजले माच रही है मैं। के बच गया था उड़ै? अच्छा, मसाले। हाँ, दो लाकड़ी लाग रही है ना। आस्ते आस्ते या भी गुड़न की हो जा कदे, कोई ठेक ना लाग रही इसका भी। कहाँ जा रहे हो इतनी रोटी लेके? डोगी नोती, डोगी नोती। सीत क्यों घाले, साग तो बनन दे। कट्ठी ले जी दोनों चीजें। फेर आ जाएंगी। हाँ, फेर आ जाएगी तो आ जा। आई जाएंगी, जाई जाएंगी। एक्सरसाइज हो जा। हाँ, अरे बैठण का तो धर्म सै नहीं जाडे में। मंड्या पर की लागे है कसूती, शीली शीली। हाँ, गैल सारा सौदा पड़की नर सही बन जा है। चूल्हा की तो या आँच पर रंधन की मुकार न्यारी हो जाएगी। माँ तो न्यू करया करे, सारा एक में काट कूट की, एक में ही घेर दे चोखा। कट्ठा ही घेर दे। अर स्वाद बना फिर वो सही। बोले। बनदी है कोनी। बस एक आधा हाथ नहीं जो सो जा है। हाँ। नहीं, मार तो देखी ना। पानी तो पड़ा चोखा चूल्हा की सब्जी में। फिर बना स्वाद। मिल्या कोई टोपा? कोई चाह का टोपा मिल्या के? अच्छा। मन तो पाई नहीं किते भी बहू। रुक्के मार गई थी मैं तो। उड़े थी। अच्छा। रुक्के मारे थे ना। ज्यां तै। और वो 6 बजे मिस्त्री आओगा, अपना करवा लिए। अच्छा। ठीक सै, एक ही बालिया लागी आई हूँ उसने। नंबर इसके दो राव ने। नंबर जंदो रहे। हाँ, हाँ। पेंट वाला तो मेरे सारे ने लग जियो। पेंट को नहीं बना भाई। पेंट तो होना। सब क्या ही कहोगा। हमारा करया करे। हाँ, वो, हाँ, नरेश, जल्दी मर जाए। फेर भाई सब्जी छोंक के ना और मंजू ने ला रखी थी मशीन, साथ साथ बोले मौसी कपड़े भी धो जाएंगे और सूख जाएंगे। और पाछे फिर इतना रोटी टुक्का बनाएगा, फिर झाड़ू पोछा कर दूंगी। तो ये आड़ा ला दिया पलाई, सुथरी लागी मन्ने तो। तम बताओ तमने किसी लागी। अर आड़े फ्रूटी बाज रही थी, वा जूस काढण आली मशीन लेण आ रही थी। मखा उठ आई, रात ने तो पड़न कोनी देवर, पड़े कोनी, मखा उठ बर फिर उठे कोनी। बोले दादी उठदी है, पापा ने मशीन लेण खंदा दी, जूस काढण आली। ठीक सै, मखा जूस पी लिया कर उठ की ना। अर चा पाणी पाछे देख ले, पाछे पी ले। वार हो री थी, 9 ना का टेम हो रहा था मेरे ख्याल में। हाँ, इतने बजे, हाँ, 9 बजे उठ्या करे सूती। अर मंजू ने एक घाणी तो धो दी थी, वा निचोड़ थी, एक और पड़ी थी, एक मैं थी, तीन वो थी, बणी थी। फिर घर नै आगी मैं, सब्जी लेगी, सीत लेगी आगी, रोटी टुक्का बणाया मन्नै अर खाई। अर फिर मखा ल्या ये पाँच चार कासण हैं, इन्हें भी कर द्यां। इतने बणर छाबड़ा ल्याण की कर जाऊँ। अर कदे मैं गरम पाणी ले री थी इसमें बाल्टी में। अर सीळ किसी रह आड़ै, घाम कोनी आवै न, तो स्याल भी, सकाफ भी, जर्सी भी, दोनों चीज राखणी पड़े। और एक काम आला आ रहा था, ईंटां ठुआवां थे, उस ताई चा पाणी बणा के दे के आई पहले, रोटी खाण तै पहले में, अर फेर कासण मांजण लागी रोटी खा के न। यो करके फेर मखा लत्ते लाते धोवांगे, अर एक आधा काम और करांगे, मखा फेर देखांगे न्यू आण जाण की। इतना फेर कासण कुसण मांजूं थी, अक बेरा लत्ते धोण लागी थी, इतना कंता भी आ गई थी छोरी नै लेके, लूसी आली नै। और फेर उड़ै स्यात एक बैठे रहे घरां, फेर आगे आड़ै जड़ै ये ठावै था छोरा। तो आड़ै पोती तो आड़ै खेली गिरी है, ये सारा का थोड़ी सी ऊंचा लगती है ईंट सी, बोल्या इसनै एक सार कर द्यां, मिस्त्री लागेंगे तड़के। अर इसमें बोल्या झील सै, इसमें भी कर द्यां के मैं माड़ा मोटा ईंट ऐंट ला द्यां अर माटी मुटी गिरवा द्यां। ये ऊपर आन तो कती सा पैक कर राख्या है परले प्लाट आले नै, के मजाल के पाणी भी लिकड़ ज्या आड़ै के। और भैया नीम न्याम कुछ भर राखी है और कुछ रह रहा सै, यो रेत का टीला दिखण लाग रहा। पहले मखा ये ईंट कढ़वा द्यां आड़ै तै अर फिर गिरवा द्यांगे। मिस्त्री भी बोल्या, "वो इन नीम मामा वो गिरवा दो माटी," बोल्या, "फिर मन्नै ईंट गेरण नै जगह हो जाएगी।" मखा ठीक है भाई। तो फिर न्यू नै यो लाग रहा था, नी तो हम लाग रहे थे। फिर मखा ल्याए, पहले तो कंता नै नाटूं थी, मखा क्यों बेबे तू आंदी है उल्टी आड़ लाया करे, मखा फिर ये ठोरे दुखण लाग ज्या गूंठ्यां के कसूते, इस तै खाली खड़्या नी रह्या जा। आंधी लागेगी फिर गैल मन्नै भी लागणा पड़े। को बार तो फिर खड़ी खड़ी देखेगी, फिर मखा ल्या तो बोल्या ये तोड़ लुआ द्यांगे इसकै ईंट सी अर पाछै ऊपर माटी गिरवा द्यांगे। मखा ल्या पकड़ाऊं तो? बोल्या हाँ पकड़ा दे। तो पाँ की तो टिकै ही कोनी, उबड़ खाबड़ सौदा सारा। अर उसमें एकदम तै इसा पाँ अड़्या, ए पड़दी पड़दी बची। ए मखा हरसू पड़गी है, दादी तो पड़गी है, हरसू हांसै खड़ी खड़ी। पड़गी। बोल्या मखा मैं न्यू पड़दी उठदी चाल्या करूँ, देख के चाल, बोली चोट खावेगी। बस मखा न्यू ही पाँ अड़ गए, आए थे न्यू ही, जूते भी ना पहर रही थी, चप्पल पहर रही थी। देखण नै आके कुछ करे है राव, बोल्या चाल देखांगे। और फिर लाग गया आड़ै काम, पहले तो ये भीत का सारा का ईंट जचाई, बोल्या फिर भीत खिंच जाएगी ना। फिर बोली न्यू तो राह नहीं सै, आड़ै यो पक्का काम करणा जरूरी सै, पाणी पात ना आवै तोड़ नीमां कानी। तो भी आड़ै जोटा मारया हमने फिर कुछ काम का, और फिर घरां गए पाछे, कपड़े कापड़े पाछे धोए। फिर उसके बाद फिर मखा बेबे मैं तो पड़ूं भी की गैल्ले, बोल्या तो रहने दे, पड़ जावेगी तो फिर बोल्या और मुश्किल हो जाएगी। बाहर दे ही हो रही सै, क्यूकर बड़ में नी आंदी। अर मखा लेके मैं काम धंधा करांगे, माड़ी होवांगे तो किसी माड़ी होऊं थी। एक बार मोटापा चढ़ जा तो चढ़े जा है, पाछे नी बड़ में आंदा यो क्यूकर भी। अर पाछे तो सुक्का हवा भी लागण लाग जा है, पाणी पियो वो भी लागण लाग जा है। इसा सौदा हो रहा देहियां का। फिर आके शायद घड़ी बैठ बैठ के न भी फिर मखा ल्या ये दो सूट पड़े हैं, इन्हें भी काढ दूँ पाणी में का, फिर घणे हो जां, उन्हें सुखाण की समस्या हो जा। भीतर तो घाम नहीं आंदा, अर गाल में सुखा के उड़ै एक तार सा बांध राख्या है उड़ै जेठ का बहू नै, तो उस पर सुखाया हूँ घाम में, फिर ये सांझ ताईं सूख जा। मखा ये पाछे थोड़े थोड़े करके नहीं धो दिया करूँगी। तो बस ये अपना सर्फ में का काढ दिए और निचोड़ की फिर पाछे सुखाया ही थी। उस बीच में के काम लाग गई थी भाई, भूल बहुत करड़ी लागण लाग गई। इसका कोई समाधान बताओ ना, कत्ती बात न काम न जब की जब भूल जाऊँ, बेरा ही कोनी पाटै, के कहूँ थी, के बोलूँ थी, अक के काम करूँ थी, जब याद कोनी रंदा। ओली पचोली लागी बोलण इब्बी भी। अर टेम हो रह्या है बहुत वार का, 10:45 का, जिस टेम मैं वॉइस ओवर करण लाग रही हूँ। मखा फिर तड़के फुर्सत नहीं लागेगी, इब्बे तैयार करके धर दूँ। हाँ, फिर सब्जी लेण चली गई थी सुकाए पाछे ते, इतना मन्नै रुक्के मारदा दिख गया सब्जी आला। अर सब्जी नहीं थी मेरे पर के मैं भी देखूँ थी के के ले रह्या। मखा भाई तो यो चकोतरी ले रह्या था, गाजर, मूली, आल, टमाटर, आलू, मिर्च, सारी ये चीज़ ले रह्या था। मखा भाई तो न्यू करे, थोड़ी थोड़ी दे दे, मखा मन्नै ये सारी चीज़ एक जुट्टी मखा मेथी की दे दे। तो न्यू करके न ले ली सब्जी मन्नै कई ये चीज़ थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी, कोई मखा चटनी बना ले, कोई सब्जी बना ले। कोनी फिर होंदा ही कोनी एकली खातर तो किम्मे भी कुछ भी। न्यू ही चाली जा बस, न्यू हो जाओ करण लागे जब खा ले। लेगी कपड़े सुखाए पहल्या, कपड़े एकदम धर के आ रही थी। और फेर इब करके आई हूँ तराई बाल्टियां त नी उसकी बीम की। और इब करूँगी थोड़ी बहुत बार आराम। गोली ली थी सांझ के एविल की, एलर्जी सी हो रही थी, लाल लाल खाल सी होवे थी। तो मखा कदे रात ने घणी बज जावे, तो मखा वे गुड्डी गोली दे दे, वा ले ली री, वा आँख नहीं खोलण दे रही मन्नै कई बार की। न्यू आवे लटके, न्यू लटके आंदी आंदी तो कपड़े धोए हैं, न्यू यो तराई करके आई हूँ। मखा फेर लोटूंगी, 2 मिनट लोटूंगी तो, और लोटूं भी क्यूकर, एकली यो भी भय हो जा लोटण आला भी, अगर दबगी तो फिर कोई मखा ठाणिया नहीं है। अर फिर न्यू न जाके लोटूं तो न्यू न फिर बालकां की धमा चौकड़ी न्यू न, न्यू न तोड़े, फिर सोया कोन जा। तो आड़े लोट के देखूं थोड़ी सी बार, नींद आ जाएगी तो ठीक। ठीक के मतलब आंख तो मिचण लाग रही है, ना दबूंगी तो ठीक। अर न्यू गल से पड़ी रही तो उठ लूंगी शायद, एक आंख खुल जाएंगी माड़ी सी। इब खुलदी कोनी, धक्का खोल रही हूँ।